शायद उनका आखिरी पैगाम होगा, शायद उनका टाइगर सेट कॉलिंग। सर बोली सर। वहाँ अरविंद सर आरल बाड़े, सो बी अलर्ट। ओके सर। ओवर। सर आवता रे। अनावा सर। सर ए रास्ता छोड़ा। हमके थोड़ा सा एक बात कहे के बा। एक कठोर हत्या के पीछे राष्ट्र के डरावे वाला आतंकवादी संगठन के हाथ बा। जब हम सर्विस में रही ना सर, तब हमने एंटी टेररिस्ट स्क्वाड में काम कर ले रही। नाम का बा? एंथनी। सच का सामना पत्रिका से। सच के सामना पत्रिका से ना, पत्रिका से। हाँ रउआ सही कही नहीं। एंथनी, ई हत्या के पीछे राष्ट्र छोड़ा पूरा विश्व के हाथ ना बा। अगर ऐसा भइल बे बा तो ओकरा ढूंढ के निकालल जाई। ई बीच में दखल अंदाजी करके ई केस के भड़कावे के कोशिश कैला जैसन तू सवाल कैले बाड़ा। तनी उधर तो देखा। सीआई अरविंद बहुत कठोर सर बाड़े। अगर ई मारे शुरू कैले तो एक भी हड्डी सलामत न रही। ना सर, वो सब ना चाहिए। बाकी केस के डिटेल तो ओकरे लिए सही वक्त देखकर सही लोग के बुलाकर जे सही होई वही करब। ठीक बा? ठीक बा। अगर ऐसा बानी तो रउआ अपन काम पे ध्यान दी। अरविंद सर, ड्राइवर के फिलहाल खातिर छोड़ दा। ठीक बा सर। और जे केहू भी शक के घेरे में आए ओका कस्टडी में लेला। फेयरवेल के समय सतार साहब जेकरा करीब रहले, उनका दोस्त रिश्तेदार जे कोई उनसे बात कैले रहा, का बात भइल और कौन विषय में भइल, सारा डिटेल हमरा चाहिए। ओके। जानत बाड़ा ना, सतार सर खाली हमनी खातिर सीनियर ऑफिसर न रहले। सर हम अपन बेस्ट दें। जय हिंद सर। आपके चोट तो ना लगल? ना। चला अच्छा बात बा। कुछ ना भाई, हम ठीक बनी बेटा। कोनो बात नहीं के। इला अरे ना चाहिए। आप रख ले।
ना, हमरा पे इल्जाम बाकी हमरा वजह से आपके तकलीफ ऐसन भइल। कोनो बात नहीं खे, कोनो बड़ा हादसा न भइल। यह बहुत बड़ बात बा हमरे लिए, तो यह बहुत बड़ खुशी के बात बा। हमरा मजबूर न करी, बिना काम के केहू से पैसा न लेवी नी। यही से ई पैसा हम तबे लेब जब हम कोनो काम करब। हम हाथ देख के भविष्य बता सकेनी। हमरा ई सब बात पर विश्वास नहीं खे। हाथ के रेखा देखकर भूत भविष्य के बातें कईल ई सब अफवाह बा। ई सब बात के नजरअंदाज करे के चाहिए। ई तो बेवकूफी बा, सरासर बेवकूफी बा। अरे ऐसे मजाक मत उड़ावा। हाथ के लकीर में हमनी के किस्मत होखेला, ऐसन शास्त्र में लिखल बा। विद्वान लोग गलत नहीं खे कहले। हे दुर्गा, अरे आपकी जिंदगी तो उलझन से भरल बा। आपकी जिंदगी में तो बहुत सारा कठिनाई लिखल बा। बिना सोचे समझे तू कोनो कदम मत उठाई हो बेटा। तार हर कदम कांटा से भरल बा। आपन ख्याल रखियो बेटा। यस सर, हम अरविंद बोला तनी। पिछले कुछ वक्त से रिटायर आईजी राघवन रउआ बारे में पूछत रहनी। राघवन सर, जी सर। का बात बा? जी वो तो पता नहीं है, हमके लगा था कुछ ना कुछ जरूर गड़बड़ बा। हम उनका आवाज से महसूस कैले बानी कि वो डरा ही रहले हैं। सर जितना जल्दी हो सके वहाँ जाकर रउआ देखी। कहत रहले कि इमरजेंसी बा सर। अभी आप लोगन के सामने आईजी नवीन सर आ रहल बाड़े। उ केस के तह तक पहुँचे में और काम के अलग तरीके से करे खातिर जानल जाएले और उ हम सबके प्रिय भी बाड़े। नमस्ते हमारा अपन साथी लोग। सर, राघवन सर, राघवन सर। मीरा राघवन हमार बेटी बिया। सर, तू तो जानत बाड़ा ना, बीवी के गुजर जावे के बाद जौन हम जिंदगी गुजार रहल बानी वो एकर खातिर बा। अब अहीं तक हम ओके कौना भी ख्वाहिश के अधूरा न रहे देनी। बाकी अब सिद्धार्थ, नाउ शी इज माई प्रॉब्लम। आज सवेरे से ही ई लापता बा। शी इज मिसिंग। एगो अनजान आदमी हमरा के फोन कैले रहल। वो का कहले रहले तोरा पता बा? हमार बेटी जेकरा से प्यार करेले ओकरे साथ जिंदगी सवार रहल बिया। ई बात के हम कैसे मान ली? बस हम के हमार बेटी वापस चाहिए। यही खातिर तोरा के हमनी के मदद करे के हुई। ओ केकर संगे गइल बिया और कहाँ गइल बिया, ये सब तोरा के पता करे के पड़ी। ओकरे बारे में कुछ सुराग बा का आपके पास? हम ओकर रूम और ओकर सारा सामान चेक कर लेनी, बाकी कुछो ना मिलल। वो हमेशा कहत रहेली कि हमार ऐसन कोनो राज बा जोन पापा के ना पता बा। बाकी अब ई केस के हैंडल करे खातिर बहुत दिमाग चाहिए। केहू के बारे में पता चल गई था ओकर इज्जत नीलाम हो जाई। सर आप शांत हो जाए। केहू के कुछ पता ना चली और हम ओकरा के ढूंढ के ले आए। भरोसा रखिए। सतार साहब के हत्या के केस की तरह ही दूसरा केस भी इंपॉर्टेंट बा, मीरा राघवन के केस। सर एनी इंफॉर्मेशन? ना सर, वो जहाँ भी जाले वहाँ हमने के छानबीन करके देख लेनी जा। कुछ लोगन के कहल बा कि 2 लोग रास्ता से निकल रहा है। बस इतना ही सर। मीरा के कॉलेज में पता कैला? हाँ कहीं नहीं, लेकिन कोई भी मीरा के अफेयर के बारे में नहीं जाना। वो हमेशा पढ़ाई और म्यूजिक में रहत रही। ओकर दोस्त बस इतना ही जानत रहे।
पता ना सर, हमारा के कुछ अजीब से फील होता, कुछ अच्छा नहीं खिलाना। हमरा भी। लेकिन अरविंद, जे हर वक्त हिंदुस्तानी संगीत और किताब में उलझल रहल उ मीरा राघवन, ओकरा ऊपर हम कोनो मुसीबत ना आए देव। ई हम सर से वादा कैले बानी, वो हमरा हर हाल में निभावे के बा। कई लोगों की जिंदगी के बारे में वो हत्यारा जरूर जानत होई। कल सुबह होए से पहले हम दिन के शुरुआत खातिर सुप्रभात कहेंगे। ऐसन कोनो सुराग मिल जाए तब बात बन जाए। हमार दिल ऐसन कहता, ऐसने हुई।